सीता रोड जदोजहद कमेटी पारां पब्लिक लाइब्रेरी जी हासिलात खां पोइ प्ले ग्राउंड पब्लिक पार्क जे हासिलात लाइ रैली कढी एहतजाजी मुज़ाहिरो करे रोडनि ते निकिरी आया। जॾहिं त जदोजहद कमेटीअ जे अॻुवाणनि में असद सोलंकी, मुर्तज़ा मेमण, सैफुल्ला सोलंकी ऐं सिंधियत बी संगत शाख सीता रोड जे जनरल सेक्रेटरी सुलेमान सुमरो ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो असांजी रैली कढण जो मक़सदु इहो आहे त असांजे शहर जंहिंजी आबादी हिक खां मथे आहे, पर असां वटि अफ़सोस सां चवणो थो पए एॾी वॾी आबादी हुजण बावजूदि न असां वटि पब्लिक पार्क आहे, न असां वटि प्ले ग्राउंड आहे। असां चऊं था सिंध हुकूमत ऐं DC दादू खां इहो मुतालबो कयूं था त महिरबानी करे सीता जे शहर खे प्ले ग्राउंड ऐं पब्लिक पार्क ॾिनो वञे, न त ॿी सूरत में असां एतिरी तहरीक हलाईंदासीं ऐं रोड ब्लॉक कंदासीं। बिस्मिल्लाह रहमानी जागीर न्यूज़ जा लख थोरा जंहिं सीता रोड जे हिन इशू ते जेको कवरेज ॾियण लाइ पहुता आहिनि। अॼु की लहरी जो मक़सदु जेको आहे उहो पब्लिक पार्क ऐं प्ले ग्राउंड जे लाइ आहे। सीता रोड जा नौजवान ही जस लहण जंहिं ततल ॾींहं में जेको आहे सो ही पंहिंजे इन में सीता जे शहरनि जे नौजवाननि जे हक़नि लाइ निकिता आहिनि कि असांखे बदकिस्मती सां इहो चवणो थो पए त सीता रोड जे 1 लख खां वधीक आबादी रखंदड़ आहे, जंहिंमें न पब्लिक पार्क आहे न प्ले ग्राउंड आहे। प्ले ग्राउंड ऐं पब्लिक पार्क असां वटि अॻे मौजूदु हुया। उन ग्राउंड में पाकिस्तान पूरे जा रांदीगर खेॾी चुका आहिनि। एॾो वॾो ग्राउंड हो जिथे हिक ई वक़्तु 4 टीमूं खेॾी सघनि थियूं, माना 4 स्टेडियम हुया। उन ग्राउंड ते शहर जे वागदड़नि जेको आहे सो कब्ज़ो कयो आहे। जेकॾहिं कब्ज़ो न आहे त बि DC दादू खां इहा गुज़ारिश कयूं था त उहो साॻियो ई ग्राउंड सीता रोड जे नौजवाननि खे वापसि कयो वञे। जी साईं, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त सीता रोड में प्ले ग्राउंड ऐं पब्लिक पार्क न हुजण जे करे असांजा नौजवान जेके फज़ूल टाइम होटलुनि ते वेठा आहिनि, उन खां भलो आहे त सीता रोड खे पब्लिक पार्क ॾिनो वञे त असांजा नौजवान उते वेही पंहिंजो ऐं प्ले ग्राउंड जी असांखे एतिरी ज़रूरत आहे। जेको असांजा फिज़िकली छोकिरा अनफिट थियनि था उहो हिन जे करे प्ले ग्राउंड जे करे नथा थियनि। जे प्ले ग्राउंड सीता रोड में हूंदा त असांजा फिज़िकल में तमामु घणा सुठी रिज़ल्ट ईंदी छोकिरनि जी। ऐं गुज़ारिश कयां थो सिंध गवर्नमेंट खे त जेका अॼु सीता रोड जदोजहद कमेटी पारां जेका पुरअमन एहतजाज रैली कढी आहे उनखे पुरअमन ई रहण ॾियनि त बहितर थींदो ऐं सीता रोड खे जल्द खां जल्द प्ले ग्राउंड ऐं पब्लिक पार्क ॾेई हितां जी बेचैनी ख़तमु कई। दादू ज़िले जे तारीख़ी शहर सीता रोड 1 लख आबादी रखंदड़ सीता रोड खे आख़िर प्ले ग्राउंड ऐं पब्लिक पार्क खां महरूम छो रखियो वञे थो। हिननि वधीक मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त जेसीं ताईं असांजे शहर सीता रोड जे अवाम जा जाइज़ मुतालबा पूरा न कया वेंदा तेसीं ताईं असांजी जदोजहद जारी रहंदी। हिननि चूंडियल नुमाइंदनि ऐं DC दादू ॿियनि वसवारनि खां दादू ज़िले जे तारीख़ी शहर सीता रोड में रांदियुनि जो मैदान ऐं पब्लिक पार्क वठी ॾेई नौजवाननि मां बेचैनी ख़तमु करण जो मुतालबो कयो। कैमरामैन ज़ीशान अली आराई सां गॾु मोहम्मद शरीफ़ जावरी, जागीर न्यूज़, सीता रोड।